पटना में मेट्रो शुरू करने की परियोजना पर काम चल रहा है। मेट्रो की सभी अनाउंसमेंट भोजपुरी में ही होगी, कुछ इस तरह। दरवाजवा से एक हाथ भी दक के खड़ा रह, नाही तो चपा जइब। पियरकी लाइन से पीछे खड़ा रह, सटल तो गइल बेटा। गाड़ी के पहिलका डब्बा औरतन खातिर बा, ओकरा में गइल तो पटक के जुर्माना लिहन सन। दरवाजवा दहिने पड़े खुली, ऊपर लद के खड़ा रहल तो फेंका जइब। पटना मेट्रो में चाय पान बीड़ी सब माना बा, कौनो जाना धरइल तो सोठा जइब। मेट्रो पर सफर करत खानी याद रख, प्राण जाए पर धोती ना खुले पाए। बूढ़ पुरनिया लोगन और मेहररुअन के बैठे लागी जगह दे द, ना तो हौंक के मियाज हरियर कर दिहल जाई। मेट्रो के संपत्ति आपन समझ के केवाड़ी पंखा खिड़की बत्ती पे बुरा नजर मत डलिह, देखला पर रगेद के मारल जाई। धन्यवाद।